जय जगन्नाथ बंधु माने देखंतु मु तुलसी नेची ए तुलसी को मु भल्ल भाबरे धोई देकी नै जायछि आ गोलमर्च गुजराती गोलमर्च मु 10 ग्राम नेची गुजराती 5-6टा नेची हरडा 4टा नेची 50 ग्राम मिश्री नेची आ 50 ग्राम अदा नेची 50 ग्राम महू नेची ए सबु को भल्ल भाबे छेची देबा हरडा को तार ऊपर चोपड़ा व्यवहार करबा मंजीरा को फोपाड़ी देबा ए सबुथिरे आमे घर तैयारी कप सिरप करवा आपण एटा व्यवहार करंतु पूरा भल भल आयुर्वेदिक कंपनी रो कप सिरप भला लागिबो चलंतु तार प्रस्तुति करवा मु चुल्ली ऊपर कड़ाई नै आछि कड़ाई रे 50 रु 100 ml भीतर मु पानी दे देछि नॉर्मल पानी डाइड दे देछि सेथिरे तुलसी को दे देबा तुलसी को भल भाबे आपण धोउथिबे नले सेथिरे माटी बाली थिबो पूरा खराब लागिबो बाली लागले तुलसी को देकी गोटे 10 मिनट पर्यंत आमे भल भाबे सिझे देबा तुलसी रे तुलसी भी बहुत पानी बाहर आपण ए कप सिरपटा करंतु व्यवहार करंतु केमिति लागिला मते निश्चित भाव में कमेंट करिवे आपण करिकी फ्रिज रे रखी व्यवहार करिवे बाहर रखिबेनी खराब हे जिवो कारण एथरे प्रिजर्वेटर किछि दिया होनी देखो 10 रु 15 मिनट हे गला हम तुलसी रे केते सिझी गला सेथरु केते गुडाय पानी बाहर गला मु आउड अलगा पात्र नेची सेथि को स्टेनर रे मु छाणी देबी छाणी की तुलसी रे जो पत्र गुडा को फोपाड़ देबा आमे खाली से जो पानी डा ही रखिबा प्राय बहुत अधिक पानी हे जाय हमर आपण तुलसी पत्र गुडा को फोपाड़ी देबे आमर गोलमर्च गुजराती अदा आउ आमर हरडा को भल भाबरे मु छेची देची सेथिरे दे दोची देकी हाई फ्लेम रे बसेची ए पानीटा पूरा अधारु कम हे जिबा आउरी सेतिक समय पर्यंत आमे बसेबा ता संगे गोलमर्च गुजराती हरडा अदा भल भाबरे सिझी जिवो वर्तमान मु एथिरे महू कि मिश्री देनी देखो अधारु आउरी कम हे सिझी गलानी ए स्टेज रे मु कोन करबी महू दे देबी महूटा बेसी समय सिझिबा दरकार नै सेत लागि मु मूळरू देई नथिली शेष को देली तापरे गोलमर्च आमर सॉरी मिश्रीटा भी सेथिरे दे देबा देकी आउ थरे पुणी गोटे 10 मिनट भल भाबरे बसे देबा बसले महूडा से भितर पूरा पूरी जरी जीव बढ़िया आमर कप सिरप हो जी आपणर पानी होइथिबो तार 4 भागरु भागटी आपण रखिबे किंतु आमर एथिरे किछि प्रिजर्वेटर दिया होनी सेत लागि आपण फ्रिज रखिबे 10 रु 12 दिन पर्यंत आपण व्यवहार करि परिबे वर्तमान आमर पूरा पूरी भल भाबरे सिझी गला आमे आउथरे पुणी स्टेनर को छाणी गोटे बाउल को बाहर कर देबा आकु बोतल ले भर्ती करिके फ्रिज रे रखि देबा सकाळे 10 ml उपरले 10 ml आपण एपरि खांतु एथरे कोनोसी प्रिजर्वेटर पडिनी बहुत बढ़िया घरे थिबा जिंस रे हे जिवो जाक भी कफ ले पर व्यवहार करंदु केमिति लागिला निश्चित भाबे कमेंट करंदु धन्यवाद।